सभी को राम राम। अब शुरू करते हैं काम। मेरे इस एक और नए व्लॉग में आप सभी का स्वागत है। कैसे हो आप सभी? I hope सब बढ़िया होंगे। तो भाई, आज मैं उठ ली थी सुबह जल्दी और अपने घर के सारे काम निपटा लिए हैं। फिर इब मैं करूँगी रोटी सब्जी का काम, इसलिए हम मिलेंगे थोड़ी सी देर में। तब तक के लिए बाय। इब हम आगे हाँ प्लाट में, क्योंकि पाणी चलाया था तो पाणी आया नहीं, इसलिए बुलाणा पड़ा था मिस्त्री। कई दिन हो गए पाणी की सेटलमेंट नहीं हो रही थी, कदे तो पाणी आवे ही ना था, और अगर आ जावे तो वो बिल्कुल कम ही प्रेशर आवे था। तो मिस्त्री आ गया है, इस धोरै फ़ोन कर दिया था, तो ये अब आए हैं। फिर ये करण लाग रहे इसने ठीक, घणी देर होगी थी, कई बार कर ली थी जद्दोजहद इस मोटर के साथ, फिर भी पाणी नहीं ठा रही थी। आखिरकार इस मोटर ने पाणी ठा लिया, इब पाणी आ गया है। इब तो सही है, प्रेशर भी लागे है, पाणी बिना तो काम चलता ही नहीं। तो आज यो पाणी इब तो ठीक ही कर दिया है। यो मोटर भी नई ए बदलनी पड़ी, पुरानी मोटर थी वो ढंग की नहीं थी। ढंग की तो थी लेकिन उसमें तो पाणी ठीक तरियां ना ठावे थी, प्रेशर ठीक नहीं बना था। फिर इब तक मम्मी तो आई नहीं है ड्यूटी पर तै, तो मन्ने ही करना पड़ा आज उनके नाम का काम भी जो वे करया करते। तो मन्ने यहाँ पे सबसे पहला यो भाकर थोड़ा सा ठंडा कर दिया भैंस आगे मिलाण खातर। और जो आड़ै काम हो हैं वे करण लागी थी। फिर पहले गेर दिया था तूड़ा और यो मिला दिया था, फिर बंधवा दी थी भैंस। फिर और दो काम थे वे करण लागी थी। भैंस बांध के नै, दूध का टाइम तो होया नहीं था। यो यहाँ पे हमने गर्म पानी करके रख दिया था, तो भाखर में गर्म पानी घाल देवां और फिर तूड़ा में मिला दिया था। फिर भैंस बांध के नै गोबर ठाण का नंबर आया। पहले तो मैंने वहाँ जो भीतर है उड़े तै झाड़ू काढ़ी, फिर उसके बाद मैं बाकी के काम करण लाग गई थी। फिर यो जो सुबह के लिए भाखर देना था उसकी हारी भी लगानी थी। देखो, हारी लगा कर नै फिर रख दिया था भाखर यहाँ पे, जो ही भैंस के आगे सुबह मिलाना हमने। इब आ गया है गोबर ठाण का नंबर, तो मैंने सारा गोबर ठा कर ना इस तसले में घाल दिया। और फिर मतलब एक ही वो तसला होया करे, ज़्यादा तो होता कोई ना, थोड़ी दूरी पे गेर के आणा पड़ा करे। फिर मैं यो गेर आई थी और फिर आड़े तै काढ़ दी थी झाड़ू। फिर दोबारा से फिर यो जो कूड़ा है और थोड़ा बहुत गोबर है यो इसमें घाल लिया, सारे ने बाहर पटक आई थी ठा कर नै। गोबर उठाण में इतने दुखी नहीं होते जितने दुखी इस चुन्नी में हो जावां हैं और स्वेटर में। स्वेटर पहन के चुन्नी ओढ़ के तो काम होता नहीं, लेकिन फिर भी करना ही पड़ता है। फिर ये सारे काम कर लिए थे। फिर इतना आ गए थे मम्मी भी ड्यूटी पर तै, फिर उनके लिए चाय पानी बना दिया था। और फिर वे काढ़ण लागे थे धार, मैं चली गई थी घर। फिर मैंने कर दी थी अपनी रोटी सब्जी की तैयारी। आज के व्लॉग में बस इतना ही, मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में। राम राम जी।